पंचायत चुनाव म अपन दल के हार ले दो दल म लड़ाई होए के बाद हत्या के बाद फरार आरोपी ला पुलिस 4 बछर बाद बिलाईगढ़ ले पकड़िस। देखव रिपोर्ट। पंडरानी म 2015 ग्राम पंचायत चुनाव म पूर्व सरपंच मजीद खान के पत्नी हाजरा के चुनाव म हारे ले मजीद खान अउ 15-20 आरोपी मन प्रार्थी धरमलाल साहू के घर म घुसर के मारपीट करिन, जेकर ले फागूलाल साहू ला गंभीर चोट आए रहिस। उपचार के दौरान फागूलाल साहू के मृत्यु हो गे रहिस। घटना के बाद 10 आरोपी मन फरार हो गे रहिन। 2015 पंचायत चुनाव के दौरान पंडरीपानी में मजीद खान की पत्नी चुनाव हार गई थी, जिस बात पर से लेके मजीद खान के ग्रुप और चुनाव जीते सरपंच दोनों के बीच में और उनके गांव के साहू लोगों के साथ में मारपीट हुई थी। प्रार्थी धर्मलाल की रिपोर्ट पे उस समय अपराध पंजीबद्ध किया गया था। प्रार्थी के पिता फागूलाल को ज़्यादा मार पड़ी थी, जो उपचार के दौरान अस्पताल में फौत हो गया, जिस पर से प्रकरण पंजीबद्ध कर विवेचना की गई थी। तत्कालीन थाना प्रभारी द्वारा 10 आरोपी को गिरफ्तार कर चालानी कार्रवाई की गई थी तथा प्रकरण के 10-12 आरोपी अभी भी फरार हैं। ये मुखबिर सूचना मिली कि आरोपी गुलाब खान रायपुर दोंदे कला में राइस मिल में सुपरवाइजर काम लुक छिप कर कर रहा है एवं नाम बदल कर कर रहा है कि मुखबिर सूचना के आधार पर आरोपी को दोंदे कला से गिरफ्तार किया गया है। घटना के एक आरोपी गुलाब खान ला पुलिस गिरफ्तार कर लिए हे। बिलाईगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल के रिपोर्ट।